खमा घणी सा। आज आप सभी लोगों हामी एक और कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं। कहाणी रो नाम है तोगो राठौड़। कहाणी रो नाम तोगो राठौड़, जो कि लिखियोड़ी है ठाकुर साहब नाहर सिंह जी जसोल साहब रे। अगर आपने राजस्थानी कहाणी पसंद आवे तो आप म्हारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो। ऐतिहासिक कहाणी है ठाकुर साहब री लिखोड़ी, जकी इतिहास से संबंधित है। अगर आप इतिहास रा स्टूडेंट हो तो आपने थोड़ी बहुत जानकारी जरूर होवेला। और बिना टाइम खराब करे अपने कहाणी स्टार्ट करां। मारवाड़ रो इतिहास वीरों री गाथा सूं भरियो पड़ियो है। वीरता किण री भी बपोती नी है, बपोती नी, पीढ़ी दर पीढ़ी किण पाड़ी रेवे नी। खमा घणी सा। आज आप सभी लोगों रे हामी एक और कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं राजस्थानी भाषा री। कहाणी रो नाम है तोगो राठौड़। तोगो राठौड़। आ एक ऐतिहासिक कहाणी है जो कि ठाकुर साहब नाहर सिंह जी जसोल साहब री लिखोड़ी है। अगर आपने कहाणी पसंद आ रही है तो आप म्हारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और इणी प्रकार री कहाणी सुणने वास्ते इण चैनल माथे बण्या रहीजो। ऐतिहासिक कहाणी है तो आपने मैं सुणाऊँ, अगर आप इतिहास रा स्टूडेंट हो तो आपने जरूर इण कहाणी के बारे में थोड़ो बहुत पतो वेला। मारवाड़ रो इतिहास वीरों री गाथा सूं भरियो पड़ियो। वीरता किण री भी बपोती नहीं है। जिको मान और मर्यादा सारू आन और शान सूं मर मिटे, वो ही वीर। इणने छोटा मोटा रो कोई कारण नहीं। मारवाड़ री ख्यात और बातां में एक दूहो घणो प्रसिद्ध है, कटार अमरेश री, तोगा री तलवार। कटार बा तो अमर सिंह जी री प्रसिद्ध है, लेकिन तलवार है बा तोगा राठौड़ री प्रसिद्ध है। अमर सिंह जी जका महाराणा गज सिंह, सॉरी, महाराजा गज सिंह जी रा बेटा, और गज सिंह जी याने आप राज्य हूँ बाहर निकाल देता और फिर याने शाहजहां है वो नागौर री जागीर दिया करे। और अमर सिंह जी हूँ संबंधित एक युद्ध भी बहुत ज्यादा प्रसिद्ध है, आप सुणियो होला कठी न कठी, मतीरे री राड़ रो युद्ध। तो वे अमर सिंह जी, तो उयों री कटार प्रसिद्ध और तोगे री तलवार। हातल राय सिंह जी री, दिल्ली रे दरबार। हातल राय सिंह जी री, दिल्ली रे दरबार। अमर सिंह राठौड़ नागौर रा राव और जोधपुर महाराजा गज सिंह जी री प्रथम बेटा हा। अठीने राय सिंह गांगधरा रा राजा हा। दोनों मोटा मिनख, देश रा धणी। अमर सिंह जी री कटारी और राय सिंह जी री हातल प्रसिद्ध वेगी। राय सिंह जी जिका गांगधरा रा राजा, उयों री हातल प्रसिद्ध वेगी। पर तोगो गरीब राजपूत हो, इतिहास रे पाना रे नीचे उणरो वीरोचित करतब छिप गयो। तोगे रो जको इतिहास है वो छिपन रह गयो इतिहास रे पन्नों रे मायने। जद कि उण अमर सिंह और झाला राय सिंह जी सूं भी ज्यादा वीरता दिखाई और आन और शान सूं शान रे वास्ते मर मिटियो। सन 1656 रे लगे डगे रो समय दिल्ली माथे बादशाह शाहजहां रो राज, जोधपुर माथे राजा गज सिंह जी प्रथम रो राज करे। वे शाहजहां रे दरबार में 5000 रो मनसबदार हा। एक दिन शाहजहां रो दरबार लागोड़ो हो। सेंग अमीर उमराव और खान आपो आप री जगह बैठा हा। वीज वगत महाराजा सेंगा रे सामे जोय, सेंगा यानी सभी रे स्वामी, सबों रो हामी देख परा, जोय सवाल पूछियो, आपणे दरबार में खाना री गिणती 60 और उमरावा री 62 क्यों? कि खान है वे तो 60 और उमराव 62 क्यों? इणरो जवाब मने हमें चाहिजे। सभा में सन्नाटो छा गयो। सब एक दूजा रे सामी देखण लागा। घणा जणा आपो आप री अकल माफक जवाब दीनो, यानी अकल रे हिसाब जवाब दीनो, पण बादशाह ने संतोष नी होयो। सेवट में दक्षिण रे सूबेदार मीर खान जहां हाथ जोड़ अरज की, जहांपना, बडेरा रे मुंडे सुणी है और आंख्यां भी दीठी के आपा सूं उमराव दो बातां में बधता है। इण कारण सूं रुतबा में भी ए दो बधता है। एक दो बातां कई? शाहजहां बोलियो, एक तो माथो पड़ियो पछे ए लोग लड़ता रेवे। उमराव है नी जका राजपूत वगैरह या जका दूजी कास्ट हा, ज्यादातर उमरावों में राजपूत ही हा। तो शाहजहां कह्यो कि बाको जको मीर खाना हो, खानजहां हो, वो कह्यो कि उमराव है, ए आपो दो गुना बढ़ता है, तो इयों री संख्या भी दो राखी। तो शाहजहां पाछो जवाब दियो, एक तो माथो पड़िया पछे ये लोग लड़ता रहे, कि इयों रो माथो कट जा फिर भी ये लोग लड़ता रिया करे। दूजो, जद यारो धड़ पड़ जावे तो सारी बीबियां जीवती उणो लारे बळ ने सती वे जावे। बीबी यानी पत्नी। जब इयों रो जको वीर गति ने प्राप्त हो जाया करे उमराव, तो इयों री जो लुगाइयां होया करे, पत्नियां होया करे, बे भी लारे खुद रे शरीर ने खत्म कर दिया करे सती वेर। एड़ी बेजोड़ मिसाल दुनिया रे कोई भी मुल्क में नहीं। इण सारू उमरावां री दो जग्या दरबार में बत्ती है। इण वास्ते उमराव दो बत्ता है, इण दो कारणों री वजह। शाहजहां इण बातां ने आसी तरह जाणतो हो, उण सोची, जे इणरो जवाब कोई नहीं दीनो तो उमरावां री दो बत्ती जग्या ने तोड़ खाना रे बराबर सांट-सांट कर देसूं। पर बादशाह ने इणरो जवाब मिलवा सूं थोड़ी देर चुप रह्यो, पछे बोलियो, मैं ए दोनां नजारा म्हारी आंख्यां सूं देखणी चाहूं, ई सारू 6 महीना री मोहलत देऊं। जे आ बात पूरी नी की तो मीर साहब ने कत्ल करा दियो जासी। और उमरावां री दो बत्ती जगह दरबार में है, वे तोड़ दी जासी। जोधपुर रा महाराजा गज सिंह दरबार में हा, वाने आ बात अखरी, क्योंकि शाहजहां साहब तो दो बत्ती जगह यानी कम कर दो और खानों रे बराबर राखो उमराव जगह। गज सिंह जी ने आ बात बुरी लागी। वीज वगत बादशाह रे मुंडे सूं निकलियोड़ा आखर कुण मेट सके? वां सोची, ए दो नजारा तो शाहजहां ने बताया। सभा खत्म हुई जद मीर ने ले डेरे गया, मीर ने तसल्ली दी। वाने कह्यो, थारे कने 6 महीना री मोहलत है, पहली दूजा रजवाड़ा में घूम लो, अगर कोई एड़ो वीर और लुगाई थाने मिल जावे तो ठीक, नहीं तो थे जोधपुर आ जाजो, मैं थारी मदद करसूं। गज सिंह जी उमराव पाड़ गया, सॉरी, मीर पाड़ गया और थने कह्यो, तू जा रियासत में जो ले, कोई एड़ो वीर मिल जा तो लेजे, अगर नहीं मिला तो म्हारे पाड़ जोधपुर आ जाइजे 6 महीना बाद, 6 महीना री मोहलत खत्म होण के। मीर साहब 4 महीना ताई अठी उठी घूमिया, पर एड़ो कोई वीर आगे आयो नहीं जो आ कहवे के मैं बिना माथे लड़ूला, और जे आयो तो किकर तसल्ली देवे के उणरे लारे उणरी लुगाई सती होसी। मीर साहब उदास होए सेवट जोधपुर आया। महाराजा गज सिंह जी मीर साहब री खातरी कीवी, वाने तसल्ली दी। दूजे ही दिन आपरा सब अमीर उमरावां ने बुलाए सभा की और कह्यो, म्हारा वीरां, बात घणी मोटी कोनी। आपरा बडेरा आपरी शान और आन और सारू मरता आया है। हमें बादशाह देखणी चावे के थां वीरां मांय सूं कोई बिना माथे लड़ सके के नी और उण रे लारे सती वे सके के नी। बोलो, है कोई एड़ो रांगड़ सभा रे मांय जो दोनिया जो है दोन्यू नजारा बादशाह ने बता सके और सब री नाक राख सके। सभा रे मांय सन्नाटो छा गयो। लड़ाई रे मांय दुश्मन सूं लड़तो मरणो सोरो, पण बिना कोई बात माथो कटाण कुण पड़े? लड़ाई में तो कहीं मर जावां, लेकिन बिना बात कोई माथो कुण कटावण जावे? और लारे सती होवे के नी, इण री कोई तसल्ली? सब सुप। राजा एक कुण सूं दूसरा कुणा तक नजर फेरी, यानी एक जगह दूसरी जगह नजर फेरी। फेरी पर कोई जवाब मिलियो नहीं। महाराजा री आंख्यां राती वेगी, भुजावां फड़कण लागी, हाथ तलवार री मूठ पर गियो, डाकी वे ज्यूं गरज पड़िया। आज म्हारा वीरां में कायरता आ गई। सब नीची आंख्यां किया बैठा हो, आज मत सोच दो के थां मांय सूं कोई तैयार नहीं होयो तो बात यूं ज एल जावेला, यानी खराब जावेला। आप कोई तैयार नहीं हो तो आगला आखर खत्म नहीं होया। उण पहली 18 बरस रो जवान उठने महाराजा ने मुजरो कीधो, यानी 18 वर्ष रो उण जवान उठ्यो और महाराजा ने मुजरो कीधो। उण कह्यो, अन्नदाता, म्हारे बैठा आपरी बारी किकर आवे? मैं विश्वास दिराऊं के म्हारो माथो पड़िया पछे लड़तो रहूंला। पर आगे कहता कहतो रुक गयो। शर्म सूं आंख्यां नीची वेगी। महाराजा पूछ्यो, रुकियो क्यों? कांई कहणी चावे? आंख्यां नीची कियां बोलियो, हुजूर, बिना माथा लड़ तो लेसूं, पर लारे बळण वाली अजे कोनी। हूँ हाल कुंवारो हूँ। ओ केवणियो दूजो कोई नहीं, तगो राठौड़ हो। और वो खड़ो होन जको बात कही कि मैं लड़ लूला, मर जाऊंला, और माथो कटियो पछे मैं लड़ूला। और वो केवण वालो तगो राठौड़ हो, पण ओ साथ में एक बात और भी कही कि अबार तक म्हारी शादी नहीं हुई है, मैं कुंवारो हूँ। महाराजा विचार में पड़ गया, एक समस्या तो पूरी हुई, पण दूजी किकर पूरी करो? एड़ो कुण वे जो आ बात कहे कि म्हारी बेटी इण रांगड़ ने परणाऊं और वा इण रे लारे सती वेला। महाराजा इण सारू दूजी बार बीड़ो फेरायो। इण बार बीड़ो झेलता पहला ज्यूं बार कोनी लागी। एक भाटी सरदार उठने महाराजा ने मुजरो कीनो और कह्यो, म्हारी बेटी हूँ तगोजी ने परणाऊं, वा यांरे लारे सती हो जासी। भाटी कुळ री रीत, एक दोहो है, भाटी कुळ री रीत आ अनाद सूं आवती, आ अनाद सूं आवती, करण काज कुळ कीत, करण काज कुळ कीत, भटियाणी हुवे सती। सोखो सावो देख महाराजा गजसिंह जी तोगा रो ब्याव रचियो। घणी धूमधाम सूं ब्याव होयो, पण परण्या पछे तोगा जी बींदणी रे डेरे जावे सूं इनकार कर दियो। कहियो, हमें बींदणी सूं सरगापुरी में मिलूं, यानी स्वर्ग में मिलूं। हमें तो चढ़ाई करो, वा बात करो। सो बादशाह ने म्हारा दो हाथ बताऊं। अठीने मीर साहब इण जोड़ा री हिम्मत देख वां माथे लट्टू हुय गया। सोचियो, बादशाह ने कह 12 महीना इणरी मियाद बढ़ाय दूं तो दूं, या तो हूँ यां सूं जो संतान पैदा होसी, वा भी एड़ी ज रांगड़ पैदा होसी अर जग में नाम होसी। आ बात महाराजा गजसिंह जी ने कही, वांरे भी आ बात दाय आई अर मीर साहब ने इण खातर बादशाह कने भेजण री तेवड़ी। नुई बींदणी ने जद इण बात रो भणकारो पड़ियो के उण तगे कने समाचार भेजिया कि मीर साहब ने रोको, शरीर रा कांई भरोसा, सांस आवे न नहीं आवे, अर जिकण काम सारू आपरो ब्याव होयो है वो अधूरो रह जासी। म्हारो तो संवरी मांय सूं उतरवां ही सत चढ़ियोड़ो है, अबे तो साथे ही सुरगापुर जाय तन मन री बातां करसां। तगो रे बात हिये बैठी। महाराजा ने कही मीर साहब ने रोकाया अर फौज सज धज आगरा काने कूच करण री तैयारी करण लागी। आगरे समाचार भेजी दीनो के आपरा भड़ों ने तोगा सूं लड़वा सारू तैयार करने राखजो। वादा मुजब बीना माथे लड़ तोगो आपरा करतब बतासी अर उणरी ठकराणी लारे सती होसी। समाचार सुणतां शाहजहां आपरे दो टालमा एका ने तोगा सूं लड़ण सारू तैयार कीना। वांने पाटी पढ़ाई के म्हे तोगा ने अर जोधपुर रा साथ ने गोठ देसूं अर दूजे दिन लड़ाई करासां। ए लोग गोठ जीमण ने आवे उण वेळा एक एक एको तोगा रो माथो वाढ देवो। एक जणो गोठ जीमण आवे उण तगे रो माथो वाढ दीजो। अचानक माथो वढण सूं तगो ऊभो न हो सकेला अर वादो पूरो न करण रे कारण आपां उमरावां री दो कुर्सियां तोड़ खाने रे बारे कर देसां। जोधपुर रो साथ आगरे पूगो। बादशाह री तरफ सूं जीमण रो न्योतो आयो। एलची साथे कहवायो कि काले तो सगळां ने गोठ है, परसूं बादशाह तोगा रो नजारो देखसी। दूजे दिन जोधपुर रा सगळा साथ सज धज आगरे रे किले पूगा। घणे मान सूं सबने साईबाग में बैठाया। मान मनवारां होण लागी, ढोली दमामी मीरासी गावण बजावण लागा। एड़ा माहौल में बादशाह रो एक एको, यानी जो कोई सेनापति या जो सैनिक हो, तोगा रे कने आवे अर जावे। आवतो जावतो डोढी मीट सूं तोगा ने देखे, यानी टेढ़ी नजरां ऊं देखे। तोगा ने बहम पड़ियो, कोई चूक होसी, वो भी सावचेत। कने बैठोड़ा मेवां रा चंदणिंग ने कह्यो, चंदणिंग, इण एका री आंख ओपरी दीसे। जे ओ चूक करे तो इणने ले पड़जो अर म्हारो माथो भी वाढ देजो, पछे देखजो म्हारो खटको। इण दरीखाना में एड़ी रीठ बजाऊं सो ए मियां घणा दिन याद राखसी। अठीने तोगा री बींदणी कह्यो, म्हारे मेहंदी लगाओ, गहणो गांठो लावो, गहणो गांठो लावो, हूँ सिणगार कर तैयार हूँ। साथ वाळी ठकराणियां कह्यो, बींदणी, लड़ाई तो काले होसी, आज केड़ो सिणगार और केड़ी मेहंदी? बींदणी बोली, काकी, म्हारी आंख भूंडी फरूके, आज चूक होसी अर ठाकर मरिया जासी। मने तो आज ही चिता चढ़णी दीसे। यानी मने आज ही लागे कि मने चिता चढ़णो पड़ी। इताक में तो बारे दरीखाना में कूका रोळ पड़ियो। तोगो जी एका ने मार नाखिया। कने ऊभोड़ो दूजो एको तोगो जी रो माथो वाढ दीनो अर तोगो जी बिना माथे जूझ रिया। जोधपुर रे साथ वाळा तोगा रे कमंध ने विड़दावतो बांकिया, ढोल थाळी नजारा वजावण शुरू किया। चारण वीर रस रा दूहा केवण लागा, ढोली अर ढाढी सोरठिया दूहा। तोगा रो तो कमंध झालियां न झिले। डावी जीवणी आंगळ पाछळ तलवार चलावतो मुसलमानां ने वाढतो आगे चालियो ही जावे। दरीखाना में हाहाकार मच गयो। बादशाह दौड़ रणवास में पूगो, दरबार में ऊभो राठौड़, तोगा और भटियाणी री जयकार सूं आकाश गूंजाय दीनो। सेवट बादशाह गज सिंह जी कने मिनख भेज माफी मांगता कह्यो, गलती वेगी, पण इण कबद ने कीकर ही कीकर कर शांत करो, के इण तगे ने शांत करो जको शरीर है। केवे है ब्राह्मण कने सूं गुली रो छांटो नखायो जद धड़ पड़ियो। और लोगों में आ मान्यता है कि बामण आपरो गंगा जल रो छांटो नोख्यो तगे रे शरीर माथे, जणो तगे रो शरीर है वो जान शांत पड़ियो। भटियाणी 16 श्रृंगार कर तैयार बैठी, जमुना नदी रे कांठे चंदन री चिता छुणीजी। महासती भटियाणी जी तोगा रे धड़ और शीश ने खोळा में ले राम नाम री रणकार रे साथे चिता री लपटों में समाय सुरगा पूगी। कने ऊभोड़ा लोगां जयकार सूं आकाश गूंजाय दीनो। सुणवा में आई के जमुना रे किनारे राठौड़ा री छतरी रे नाम सूं एक छतरी ऊभी ही, जो या दोनां रे वीरोचित कामना री साक्षी है। और उठी जमुना रे किनारे यां दोनों री छतरी बणाई थी साजा। तो आ कहानी होती तगे राठौड़ री, जको एक ऐतिहासिक कहानी है, जो कि महाराजा गज सिंह जी टाइम री और शाहजहां टाइम री। शाहजहां चावतो कि एड़ा रजपूत है कोई आज भी जिंदा, जका सर कटिया रे बाद में भी लड़ सके और एड़ी कोई छतराणी है जकी आपरे पति रे लारे सती वे सके। तो सिर्फ इण जबोन ने पूरी करण वास्ते, इण बात ने हकीकत में दिखावण वास्ते शाहजहां ने एक व्यक्ति तगो राठौड़ अपने आप ने कुर्बान कर दियो, वीरगति ने प्राप्त हो गयो। तो एड़ी वीरताओं री कहानियों राजस्थान भरियो पड़ियो है। अगर आपने आ कहानी वीरता री पसंद आई वे, ऐतिहासिक कहानी आपने पसंद आई वे, तो आप हमारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और इणी प्रकार री ऐतिहासिक कहानियों और लोक कथाओं राजस्थान री सुणने वास्ते इण यूट्यूब चैनल माथे बणिया रहो। धन्यवाद।